आजा भाभी। ए माँ, सब्जी छो के आई सूं, और जब जी करे जब बता दियो, रोटी पो दूंगी। भाई गया के? हाँ, गया तेरा भाई तो। चोखा। माँ, मैं नू सोचू थी, बात होई थी मेरी सासू ती। हाँ। मैं कहूँ थी, मखा मम्मी एक दो दिन में आ जाएंगी। और फिर उस तै भी बताई थी मैंने रिश्ता की, तो भाभी मेरी सासू तो नू बोली, जब तेरा भाई गया है, के बेरा 10-15 दिन में तारीख लिकड़ जा ब्याह की, तो फिर तू डटे जाइए। इब आवेगी फिर छोड़ के जागी, दूर भी तो घणा पड़ा है। और ब्याह के काम घणे हो जा हैं, निमटा लेंगे मिलकर। अर माँ, वो भी तन्ने बेरा है मेरी सासू का, भाभी सीधी नू बोली, ईब आवेगी, ईब ल्यावेगी लेणा देणा दुनिया भर का, अर फिर ब्याह में देणा पड़ेगा उनने उसका डबल, क्यों अगला का खर्चा करे। देख ले माँ, तेरी समझण कितनी समझदार है। बहुत बढ़िया है। हाँ, ये फिर फोन तो करांगे, ब्याह में तो आवेंगे वे भी। हाँ, एक दिन तो आ जाएगी खड़ी खड़ी। डांगरां में तो तन्ने बेरा है भाभी, उसका डांगरां बिना कोनी जी लागता। और फिर वे दो भैंस है, वे तो उसकी सेहत ही नहीं हो रही है, उसका बिना दूध तो कोन दे किसे ने। कोई बात ना, आ जाएंगे दोनों माँ बेटा इकट्ठे। चोखो। ठीक सै, फिर अपनी पसंद तू और बता दे मन्ने, तन्ने के के ल्याणा है, फिर चाल पड़िए बाजार। ल्याणा तो के भाभी, जब घरां जाऊंगी तो वे लहंगे वे ठा ल्याऊंगी, एक तो ब्याह आला ठा ल्याऊंगी मेरे लिए, पर इब ना जा पाऊंगी तो फिर तो सारे लत्ते नए ल्याणे पड़ेंगे। तो नए ले आइए तू, छोड़ इब कोनी चक्कर काटने। और भी हमने तो देणा ही है तेरे तै। और ले आइए अपने पसंद का, वे फेर पहर लिए कदे। ठीक सै तो माँ, नू करो, क्यों मेरा भी खर्चा लाग जाएगा, जो थाम द्यो ना वे दुआ ल्याओ, मैं इब्बे तैयार कर लूंगी और अपने वे ले जाएंगे। और के माँ, म्हारी तो खरीदारी करां, और फिर किमे थारा बेटा होगा, सांझ ने बता देंगे, फिर उस ढाल कर लेंगे। ठीक सही। बेरा भी तो कोनी किमे बुआ आओगी के कोई सी। हाँ, बुआ ने कित टाइम सै, तन्ने बेरा है, उसका छोरा तो बाहर रहे, बहू धोरे रहना जरूरी। तू ही करिए सब किमे, ठीक सै, आरता उरता तन्ने ही करना है, बुआ का कोई भरोसा कोनी। ए भाभी, भरोसा तो कोनी, पर फिर भी नू है, नू सोचेगी मेरा भाई मर गया ना तो भतीजे पूछ कोन करे, और वो भी उसकी बहू का नौवां महीना लाग रहा, आवे तो वो मुश्किल हैगी। कोई ना, माँ ने तो बात कर ली, नाटे थी, तू और कर लिए, तेरा पेटा भर जाएगा। ना, मैं तो बात ना करूँ, एक बार तू कर लिए, तू बात करती सुथरी लागेगी। तो कहण का फर्ज था, ठीक है, आपां ने दिख के आओगी तो उसका घर सै, ना आओगी तो भी। ठीक सै माँ, तेरे बेटा ने भेज दिए एक दिन खड़ा खड़ा, चल्या जागा, लिया आओ। कार्ड तो दे के ही आओगा रे। हाँ। भेज देंगे, अपने में कमी ना बताओगी। और कदे काल ने कह दे। वो भी भाभी, ज्यादा धूमधाम करने की जरूरत है? अपने घर में चाहे आपां किमे करो, अगला ने तो पांच आदमी बुलाए हैं। ठीक सै, तो पांच आदमी चले जाएंगे, फिर गीत चावल सब किमे करांगे। अपने घर में तो कराएंगे। और के? नहीं तो कहूँ, वो खर्चा तो लगेगा रोज का। हाँ, ये तो सही है। माँ, के बंडवाओगी गीतां में, पतासे, शक्कर के बिस्कुट? आजकल तो बिस्कुटां का ही चलन चाल रहा है, दे दे एक एक पुड़िया हाथ में। अच्छा। बिस्कुट हो जाएंगे और एक एक बर्तन हो जाएगा। आए माँ, देखिए फिर या ना, तू के बंटवाओगी? बर्तन सै ना, रोज के कोनी हो, मैं ही बंटवा दूंगी बर्तन, और कौन बंटवाओगा? ठीक सै, तो मैं तो न्यू ही कहूँ, तू के बंटवाओगी? फिर थम ए बता दो, टिप्पण बंटवाऊं, कटोरी, प्लेट, थम बता दो। मन्ने तो न्यू सोच रखी थी, जग लिए आइए। ले, इतना खर्चा क्यां का करवावे इसका? और कितना बड्डा काम सै, कम तै कम 200 लुगाई आवेंगी। चल ठीक सै, लिए तेरा जी। टिप्पण ले आवांगे, है माँ? ठीक सै। मैं सब्जी संभालूं, जल जाएगी ना तो। हाँ, संभाल ले। न्यू था माँ, हाँ। दो तीन धोती ल्याऊंगी और एक लहंगा की ड्रेस ल्याऊंगी, मन्ने तो वे ही बतेरी। तो ले आइए। और तू भी अपने दो तीन सुथरे सुथरे सूट सिमवा ले, और एक धोती ले आइए खड़ी। ठीक है, मैं ले आऊंगी। तू ए पसंद करेगी, मेरे बस की बात कोनी। ठीक सै, ले भाई आ जा, भाई की बाट देखण लाग रही हूँ मैं तो। फोन फान कर लियो। छोड़ दे ना, उड़ै ही जा रहा है, नू तो सै कोनी, उसका भी तावळ है, तावळा सा काम निपट जा। या तो सही बेबे, चिंता ये माला, थोड़ी बार आडी होंगी कोनी, मेरी तो कड़ दुखण लाग गई। लेट जा तू। मैं जा आऊँ एक बारी सावित्री कानी। जा आया, कर ले। इब्बे ना बताइए, इब तारीख लिकड़ जा, फेर अलग बात सै, कदे इब्बे ढिंढोरा पीटती डोले। ठीक सै। अरे भागवान, किसकी धूल ठा रखी इतनी है? तो के करूं, झाड़ू ना काढूं के? बैठ, झाड़ू बाद में काढ लिए। कर आई बात? कर आया बात। के बोले? सात एक दिन बाद में मुहूर्त तैयार सै। अच्छा, ले माँ ने तो बता दे। माँ ने। माँ ए, ए माँ। हाँ। थारा बेटा आ गया। अरे। आ जाओ। के रहा फिर? 7 दिन बाद का मुहूर्त निकला है। 7 दिन? और के? ओ तेरे की। फिर जा था, फिर जा था 4 महीना के ऊपर, फिर मोबाइल यो कर दो फिर। चलो, ये ठीक बढ़िया है। अपनी तैयारी कर लेंगे। हाँ, तैयारी जुट जाओ बस, ये के दिन रह गया। अरे मैं तो न्यू कहूँ, प्रिया तो आ रही है, हमने तो कह दी उसते रुकण की, ठीक सै उरे ही रुक जाएगी वो। हाँ, तो बटेऊ ने मैं फोन कर दूंगा, कह दूंगा अपना डंबाल लो तो सौदा। अरे इसने अपनी सासू तै बात कर ली, वा खुद ए न्यू बोली, तू रह जा, जल्दी ए तारीख लिकड़ती हो तो ब्याह की। अच्छा, तो मतलब थम पहले एडवांस चाल रहे हो? अरे एक बात और सुनो, के कहो फोन कर दूंगा, कार्ड कोन दे के आओ के, कह आइए उनको ब्याह में आणा है, मौसी ने भी। अरे तो कार्ड तो बाद में देण जाऊंगा ना, 2 दिन पहले दे आऊं कार्ड तो मैं। कहूँ हूँ, नू कह, मैं तो फोन पे ही कह दूंगा। तो के कार्ड के थपवा दिए, थपवाने पड़ेंगे। कहा था कि प्रिया उरे रुक जाएगी ब्याह तै पहला, ब्याह इतनी तारीख का लिकड़ गया, इस मारे फोन करण की कह था यो। अच्छा माँ, ठीक सै। और किम कहवे थे के वे? और तो किम ना बोले, बस जुट जाओ तैयारी में। तने कह दी ना कि हमने किम्मे ना चाहिए, ठीक है, पांच जोड़े में छोरी आ जाए अपने, बस बहुत सै। मेरी सारी बातचीत हो ली थी। ठीक सै। माँ, देख लेना इसने भी। अरे, इसके बाल बहुत झड़े हैं, डॉक्टर के दिखा ले इसने। माँ, मौसम चाल रहा है बाल झड़न का। अच्छा है। हाँ। ठीक सै, मैं चाय बना दूँ के? बना देना, इतनी दूर। राजा, आजा। आजा, रोटी जा दे। आजा। एक बार बता दे इसने। चल। अरे नू सै रै, नहीं फिर हम हो जाएंगे। ठीक है, तेरे भी चिंता हो रही थी, यो कद ब्याह जाओगा। थम भी दुखी हो रही थी काम कर कर के दोनों सासू बहू। और के? काम में हाथ बट जाएगा थारा भी। सुख हो जाएगा नू तो। ठीक है, और दोनों भाई अपने मिलकर भाई कमाइयो, अपना घर चलाओ। चलो ठीक सै। हाँ, और इसकी सासू क्या होती है किमे? किमे ना कहती, तो भोली लुगाई कती। चलो, बढ़िया परिवार सै। इतनी तो मेरी सासू भी ना लिखी, इतनी भोली, इतनी वा सै। अच्छा रै। हाँ। मैं तो नू कहूँ, वा छोरी भी इसी पावे। मैं वो कह रही ना, माँ पे पूत के बोले, अरे वो मन्ने ना बेरा किसा माँ पे पूत, पिता पे घोड़ा। घणा नहीं तो थोड़ा थोड़ा। हाँ, वाह। तो बस वा नू है, इतनी पा जाएगी तो भी अपना घर बस जाएगा। ठीक सै रे, भगवान ने अच्छी दया कर राखी है, इब ताई तो आगे देखो, हैं? चलो ठीक सै माँ, मैं रोटी पानी खा लूँ, क्यों? हाँ, जा। जूते जाते पहर लिया कर। माँ, चोट लाग रही पैर में। अच्छा रे, यो भी पड़ुआ ये रहे, कदे हाथ कदे पैर, ध्यान तो देवे ही कोनी अपना। के तो इन बालकां पर ध्यान देगा और के काम पर ध्यान देगा, और ना मन्ने संभाली जाएगा बस। बता, ये सूट छोड़ के नू बोली थम पहर लियो, के बिगड़ रहा है इनका? बेबे। हाँ। मैं नू कहूँ थी, वे बेड पे इतनी तिल पड़ी हैं, वे किसकी हैं? ए, तू बैठ जा पहले तो मेरे पर, आराम तै बताऊंगी तने। हाँ। आज अपनी ननद प्रिया जावे सै ना, उस खातर करी है तिल। इतनी तिल? और के, ब्याह में तो इतना देना ही पड़े है बाहण बेटी ने। और मैं तै न्यू कहूँ हूँ, तेरी संदूक भी खोल दिए, कोई पसंद आओगी ना तो उसमें तै भी छांट लेगी। मेरी संदूक में तो जीजी मेरी माँ ने मेरी ए घाल राखी है। ए, वो तो ठीक सै बेबे, एक बात बता, एक तो ननद सै अपने, कह दिए तू, और तन्ने कम पड़ेंगी ना तो मैं माँ ने कह दूंगी के मैं दिवा ल्याऊंगी, न्यू नहीं करया कर। ठीक है बेबे, देखूंगी, काढूंगी। ठीक सै। और देख, न्यू कह है, ये कुर्ती मैं ना ले जांदी, तान्या पहर लेगी, उसका जी करेगा तो। आए बहू। हाँ माँ। तैयारी कर दी प्रिया की? और के माँ, सारी लुगाई देखगी तिल, बस बैग में घालनी बाकी सै और मिठाई भी बांध ली मन्ने। मैं सुनार के चली गई थी, मैं कहा, एक आधी टूम कर दूंगी प्रिया की। फिर माँ ले आई के? और? के टूम भी देओ के? क्यों, की बात? ब्याह के कै दिन पहला आ गई थी छोरी, सारा काम उसने संभाला है। और के, वा तो उल्टी भी ना गई, न्यू बोली तो ब्याह पाछे जाऊंगी। और के? और फिर मिठाई बांध दी तने? और के माँ, कह तो दी तेरे तै, तू नू चिंता ना करे। ए माँ, मन्ने तो किमे कमी छोड़ी कोनी, और थम चाल के देख लो किमे कमी लागे तो। चल माँ। चल। बेरा ना कितना क देवेंगे, भरता ही कोनी के उसका कती है। मेरे ते भी कह देने की, मैं तो को देऊंगा। राज। हाँ माँ। अरे कित जा के आया? ब्याह में कर्जा सर हो रहा था। हाँ। बटेऊ कन ले रखे थे। हाँ। देने भी होया करें। दे दिए? लेके आया सूं देण खातर। अच्छा। मखा यो उलाहना जिंदगी भर का रह जाएगा। ठीक सै, देने चाहिए भाई। ले, संभाल ले। मैं तो के 2 लाख सै। डिम्पल ने कह दूँ, वा ठा के धरेगी। ने मन्ने तेरा वाली दिए कर, तू कहीं ना पकड़ा मेरी ओड़ तै। अरे मेरा दिमाग तो इसा ही है। हाँ, किधर धर के जाएगी बोल तू? और खामखा मेरे सिर हो जाओगे थम। बोल दे। डिम्पल, ए बहू, उरे आइए एक बार। ले ये पीसे हैं, चौकस धर दिए इनने। अरे वो बटेऊ के देने हैं ये, कितने सै बता दे। 2 लाख सै पूरे। अच्छा, ले ठीक सै माँ, ताला लगा के धर दूंगी अलमारी में। हाँ, संभाल के धरिए बेटी। फिर प्रिया ने बुला लेंगे, वा मिल भी जाएगी, लेके भी चली जाएगी रुपये। ना, ना, इतनी मोटी रकम क्यों बिना बात ना जान साका करवाना है तू? मैं दे आऊंगा जाके। देख ले माँ, के कह है। सही कह है यो, यो आपे दे आओ। अर जै कहीं ने खबर लागी ना, तो रुपया भी जांगा और अगली जान तै भी हाथ धो देगी। किसी बात करो हो, फोन आया था प्रिया का, दोनों जने आ जाएंगे, मिल जाएंगे। अच्छा, तो या बात सै। हाँ। तेरे ते बात करे है वा आण जाण की, मेरे ते नहीं बात करे, हैं? मन्ने ना बेरा। हाँ। तो माँ, तू तो तेरी नई बहू में बिजी होगी, हैं? फिर मन्ने मिलाणा पड़े। और कोई बात नहीं, आ जाएगी, सारे जने मिल लियो। ये ठीक सै, बढ़िया है, थारा प्यार न्यूए बना रहो भगवान की दया से। धर दी बेटी। संभाल के धर दिए। अच्छा ठीक है, यो उलाहना भी उतर जाएगा। और के माँ, औरां के दिए जाएंगे बाद में। और? वो कह रही ना, बात खड़ी खड़ी रह जाया करी। या देख दुख एक और न करा काम ने। रिश्तेदारी का काम है। हाँ। ठीक है। चलो, आ जाएगी छोरी, मिल भी जाएगी, कई दिन हो गए। हाँ, चलो बढ़िया है अभी। और के? और तेरी सेवा पानी तो सही करे नईड़ी बहू? सेवा पानी डिम्पल ही बहुत करे मेरी तो। हाँ। मैं कही बाबा घर का काम सीख लेगी। ठीक है, न्यू भी थक जा है। नहीं, नहीं सै, अपना आप ढल जाए काम में। ठीक सै। और घणी जोर जबरदस्ती ना करियो कि यो कर ले बहू, यो कर ले, वो कर ले। मैं किम्मे नहीं कहती, मैं तो अपना बैठी खाऊं हूँ, उनका है काम, आप संभालेंगे। तो आना पे भी नहीं, तेरा ही काम सै। न्यू तो ध्यान देऊँ हूँ मैं, जब मैं तो उरे बैठी रहूँ हूँ। चलो ठीक सै, बढ़िया है। न्यू आराम तै दिन कटेगे ना, तो कोई दिक्कत वाली बात कोनी। हाँ रे। चलो ठीक सै माँ, मैं जाऊँ भीतर ने। ठीक सै भाई। बेबे। हाँ। यो के ले रही है? ये पैसे तो तेरा जेठ ले आया सै, प्रिया के देणे हैं, ब्याह में लिए थे। अच्छा, फिर के करे है? कित लेके जा इनने? ए माँ नू कह थी, अलमारी में धर दे ताला लगा के ने। ले इनने तो मैं धर दूंगी, तन्ने कोई एतराज ना हो तो। ये मन्ने के एतराज हो था, ले तू धर दे। ठीक है तो। संभाल के धर दिए ताला लगा के। हाँ, ठीक। जा। सैणा, देख, तन्ने मैं भूंडी तो लागूंगी, पर है ना, रुपयां ने इतने उड़ाया मत कर, मेरे ते दिया कर ल्याके सारी तनख्वाह, आगे अपने बालकां के भी काम आवेगी। ओहो, मैं तो उड़े ते उड़ांदा ही ल्याऊँ हूँ ना, तो के बात होगी? माँ ने दे दूँ हूँ, माँ संभलवा दे भाभी ने, सारे घर के एक जगह धरे रहे हैं, तेरे ते न्यारे दूँ। फिर मेरे ते दे देगा तो के हो जाएगा? मैं तेरी किमे लागती कोनी? अरे लागती कोनी, न्यू कोनी कहंदा, तो करेगी के? के करया करे, अपने जोड़ कर रखांगे। हाँ, जोड़ के रखेगी। जद दिया रे भाई, न्यारे हो रहे हैं, दो चूल्हे हो रहे हैं। बात दो चूल्हे की नहीं होती कि मैं अपने हाथ तले भी दबा के रखना चाहिए रुपया। बेरा ना कद किस टाइम काम आ जा। अरे हाथ तले ही हवे, जरूरत पड़े जित तन्ने मिल जा है, मन्ने मिल जा है, इब तक धोरे रखेगी तो एक वाहे बात सै, और चार दिन में तन्ने बाजार का राह दिखेगा। मन्ने तो कोन दिखे। और नू बता, तेरा भाई भी तो तेरी भाभी ने ल्या के सारी तनख्वाह दे है, तू मन्ने नहीं दे सकता? अरे तो तन्ने नहीं दे सकता, मेरी भाभी ने तनख्वाह दे दे, उड़े वा धरी जा है, उड़े मेरी तनख्वाह धरी जा है, सारा पीसा घर का उड़े धरया जा है, तो तन्ने न्यारा पूछ के के करूं? ओ बाबा, गलती होगी। तो गलती ना करया करे। काम तो करे कोन जा, गलती गलती करे जा। तेरी भलाई खातर ए कहूँ हूँ मैं, ठीक सै ना, मैं पागल कोन्या। ये भलाई भी तैं देखेगी मेरी, मन्ने, मैं बालक सूं के, ज्ञान कोनी कहेगा। मैं तेरी किमे लागती कोन के? तो लागे तो, सब किमे तन्ने दे दूं, पैंट शर्ट, मेरे बुरशट, कपड़े लत्ते तैं ले ले। ए भगवान, देख कित की बात कित लेके जा। हाँ, कित की बात है, सात घड़ी सात आगे ना, बैठना भी तो तेरा फिजूल है। तो क्यों बैठी है फजूल में? जद बेरा फजूल है, फिर भी आके ना माथा मारना, मूड खराब कर दिया सारा। हाय माँ, उसका के करा क्या? सवेर में तीनों का थी, सवेरा भी कढ़ाई दोफारे, बोला सारी तनख्वाह मन्ने दिया करे। क्या तैनू कह? तो बोला तनख्वाह मन्ने दिया करे। या के बात होण लागी? के बेरा, मैं तो कहूँ था, माँ सारी संभाल के धर दे हैं। बोली, ना, मन्ने दिया, मैं हाथ तले रखूंगी। हाँ, प्रिया। प्रिया। आ गई बेबे। आजा। फोन करके खैर खबर ए कोन ले। ले, बैठ जा। बस स्टैंड पे जाना पड़ जाएगा। तू बतावा किस टाइम आवा है? ले, बेरा कोन था के मैं आण लाग रही हूँ। बेरा था, फिर अरे नू तो बेरा ना, 1 बजे आओगी, 6 बजे आओगी। फिर फोन कोनी, अक फोन में रिचार्ज कोनी, मेरा नंबर कोनी। मेरा फोन तो चार्ज लग रहा है, मेरा फोन तो। रहण दे भाई, जानू सूं, ब्याह कर दिया, बड्डा हो गया, इब तेरे में समझदारी आ गई। भाभी, ठीक सै? हाँ, ठीक सै तू। के बात? और छोटनी भाभी कित सै? ये भीतर काम करे है रसोई में। अच्छा। हाँ, ये सूट तो सुथरा लग रहा है। तो तू ना दिवा के ले आई थी? ओहो, फिर भी तन्ने तो पसंद ना आया था लिया जब। अरे, एकली आ गई तू? हाँ, सही करी, इधर ना आया। हाँ, ये भी याद आया सै तेरा के रिश्तेदार भी है थारे। सुन लियो बात भाभी, उसने काम हो गया था, फिर वो न्यू बोल्या, कोई बात ना, कोई करोड़ 2 करोड़ रुपये कोनी, ल्याइए तू ए जा। ना बाहण, ना, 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 गलत बात सै। मैं देख, तेरे हाथ रुपये ना भेजूं। ये तो मतलब मेरे रुपये खाण आली बात होगी, हैं? नीत कोनी तेरी लड़की। रुपये सै, मैं दे आऊंगा, पर तेरे हाथ ना दूं। ठीक सै तो चोखो, मेरा बस का झंझट मिटेगा, गैल चल पड़ूंगी तेरे। हाँ, न्यू कर लिए। और गैल चल पड़ेगा। मैं तो रुक जाइए प्रिया। ना भाभी, रुकूं तो कोनी, मुश्किल बात बनेगी। चल आज, आज तो रुक के जाऊंगी, कह दूंगी मेरी सासू तै। और सुना भाभी? और तो सब ठीक सै। रुक्का मार ले ना, के बात, आवाज कोनी सुन रही उसने? तान्या, ए बहू। और दीपक, हाँ। किसा रंग ढंग चाल रहा ब्याह पाछे? रंग ढंग ठीक सै। ठीक सै भाभी? मैं ठीक। ये तो रोब झाड़ना शुरू करया है। अच्छा रे, मोटी होगी ब्याह पाछे तू तै। और सुख लागे इसके। माँ, सुख क्यों ना लागे था, किसी चीज की कमी है अपने घर में? और फिर तू बहुआं की ढाल नहीं, बेटियां की ढाल राखे है। और के? और तान्या, प्रिया रुपये लेण आई सै, संभाल के तो राखे है ना? प्रिया रुपये लेण आई है? कौन से रुपये? हाय बेबे, दिए थे तेरे तै रुपये मन्ने, ठा के धर दिए। बेबे, तन्ने मेरे तै कद दिए हैं रुपये? हाँ, ये सवेरे ही तो दिए थे, तेरे जेठ ने ल्या के दिए थे, प्रिया तै देणे सै। बेबे, तेरे तै भूल हो रही है, तन्ने मेरे तै 1 रुपया भी कोनी दिया। हाँ, किसी बात करे तान्या, पूरे 2 लाख रुपये मन्ने तेरे तै दिए। कितने रुपये लाया था भाई? 2 लाख। डिम्पल, रुपये मन्ने तेरे तै दिए थे। तो मेरे तै तो दिए थे यार माँ। तान्या न्यू बोली, जे तेरा एतराज ना तो मैं संभाल के धर दूं, मन्ने इस तै पकड़ा दिए। तेरा दिमाग खराब है, इतनी बड्डी रकम इसके हाथ में दे दी। अरे उधारी लेके आया था छोरा, पहले बटेऊ के देणे सै, कर्जा तारना, तन्ने इसके हाथ में पकड़ाई सै। हाँ, ये किते धर के भूल गया तो बता दे। बेबे, एक बात बता, नई बहू तै रपिये इतने कौन दिया करे? तन्ने मेरे तै कद रपिये दिए हैं? ए बेबे, नई अर पुराणी के होती, घर तो तेरा भी सै। हाँ, इब लड़ी जाइयो आपस में। नोट दे दे तू मन्ने ल्या के ने, जा, कित्ते तै ल्या के दे जा। तो माँ, जब वा न्यू कहण लाग रही कि मन्ने उसतै दिए थे, तो माँ कित तै ल्या देगी बे? कोई 100-200 रुपये थे, खुद तै धोरे तै ल्या देगी। 1 रुपया भी कोनी दिया इसने मेरे तै। तो या झूठ बोले है के? इब तो इसने काम संभाला था सारा। माँ, संभाला होगा, पर मेरे तै रुपये क्यों देवे थी या? मेरी बात सुन, कित सै रुपये? माँ, किसी बात करे, मैं के किते खोए, किसे तै दे दिए, मन्ने तो इस तै कही थी, बेबे संभाल के धर दिए। एक समस्या ना टली, दूसरी सिर पा के बैठ गई। भाई, रुक जा, भाभी, याद कर लेना ढंग से, दिए हों के बेरा। बेबे, ना दिए इसने मेरे तै रुपये। चल, किधर है, ले मैं टोहूंगी। हाँ, मैं चोर हूँ? मेरी अलमारी ने टटोलेगी के? ए, मैं कित चोर कहूँ तन्ने बेबे, ढूंढवाण की कहूँ सूं, देख ले माँ। जाके देख ले, के बेरा धर के भूल गई हो। अरे छोड़ो सारी बातां ने। तमने, तेरे तै एक चीज ना संभाले, हैं? तमने जो करणा था कर दिया। मन्ने मेरी बेबे के रुपये देणे हैं, मैं और किसे के ठा ल्याऊंगा। भाई, कोई बात ना, न्यू परेशान ना हो, मैं कह दूंगी तेरे जीजा तै। ना, ना बेबे, देख, जिंदगी भर का उलाहणा हो जाएगा, मैं लेके आऊंगा रुपया और धोरे। माँ, या मन्ने किसे तै फोन पर बात करती सुनी थी, जो कहवै थी, मेरे धोरे 2 लाख रुपये सै और धरे हैं, और जल्दी सी आ जाओ, मैं गेट पै आऊं सूं। आए, किसी बात करे बेबे तू, किस तै बात कर ली मन्ने? तानिया, काल की आईडी कोनी या, जो तू इसके बारे में म्हारे ती बताओगी। जाणै अच्छी ढाल किसी की अर किसी की नहीं। काल की आई तो मैं सूं, फिर मैं चोर हूँ? मैं तन्ने चोर कोनी कहती, पर के बेरा भूल पड़ रही हो, याद कर ले। ठीक सै प्रिया, क्यों छो मारै सै? मेरी ही गलती। भाभी। सही कह सै, इसे की गलती सै। अरे इसे काम क्यों करेगी? इसने के बेरा, इसने दिए होंगे किते पीसे। माँ, 2-2 लाख रुपये कोई मैं न्यू थोड़ी ना इंगे उंगे ने करूंगी। माँ। 1000-2000 रुपये की बात हो तो इंगे उंगे ने हो जा, 2-2 लाख रुपये होया करे कोई। तो ठीक सै, काम कर ले तै भी। माँ, तू एक इतनी सी बात सोच, ब्याह का सारा काम भी मन्ने अर भाभी ने संभाल राख्या था ना, न्यू के न्यू सारे पैसे टके मन्ने भाभी के हाथ में पकड़ाए थे। जै रोल करे तो उनमें रुपया भी कर दिया। हाँ, उनमें तो बेरा पाट जाता। ठीक, इब तो या आ रही है, इसका नाम लगा दिया इसने, इसने ले लिए होंगे। 2 लाख घणे हो जा हैं, के बेरा नींद डिग्गी हो, समझै कोनी बेबे, तै भी बात। माँ, मन्ने तो इसा किमे लागता कोनी। तन्ने कोनी लागे? माँ, तू एक बात देख, मैं गई तो भी देख ले, घणा लेन देन इस छोटनी ने करना चाहिए था, नई नई आई थी, पर सब किमे उसने दिया उस बार के, फिर वा इसे काम क्यों करेगी? बदलदी आणी वार ना लागे, अर तन्ने घणा ए वो सै ना, तो एक काम करे, रिश्तेदार ने फोन करके न्यू कह दे, 5-4 दिन रुक के आऊंगी मैं तो, अर आड़े देख ले उसके रंग ढंग। आपे बेरा पाट जाएगा। माँ, पहली बार घर में इसी कहानी हुई है, मेरे तो समझ में कोनी आ रही के हो गया ये सब। पहला तो अकेली थी, शक इससे पा जाता, इब ए दोगली होगी। इसने न्यू बेरा, हाँ, मैं इस पे गेर दूंगी बात। एक बार बात करूँ के डिम्पल भाभी तै? ए, के बात करेगी? लागण दे ना आग, जीम लिए उसने तो ये पीसे। और 2 लाख थोड़े ना होते। माँ ठीक सै, इब छो में ना आवे, बस मैं नू कहूँ तू दोनों बहुआं तै बराबर बना के राख ले। ले चल। अच्छा, भाभी ले। अर माँ, मैं नू कहूँ थी, मेरे पर्स में ना झुमकी है, वे सोन आली तने ब्याह में बनवा के दी थी, काना में तो ना फंसती, सुनार कै ले जाइए और उनके पीछे की डाट थोड़ी पतली करवा ले, ये पैरू तो सरी। ठीक सै, करवा ल्या दूंगी। और? देख ले, बड़गी भीतर, नू कोनी के कै दिनां में आई है। पी ले चाय। अर चाय पकड़ा दूं, पाणी पकड़ा दूं ना, भूल गई, नोट जो लाग गए इसका हाथ। ठीक सै माँ, बैठूं थोड़ी बार भीतर, ले पर्स दे दे। तू क्या, अर याद करवा ले ये झुमकी। करवा ल्या दूंगी। भाभी, तू माँ की बातां का बुरा ना मानिए। देख, तन्ने भी बेरा है, 2 लाख रुपये छोटी रकम ना होंदी। अर ब्याह में ऊं ए कर्जा भतेरा हो गया था, अर ऊपर तै 2 लाख की आ चोट, अर घर की घर में गायब हो गए। तो माँ उस नई बालक तै तो के कह दे, पर तेरे तै तो कह ही सके है। तो प्रिया, एक बात बता, मन्ने तो यकीन करके दिए थे अर उसने कही थी आगे तै, न्यू बोली, जब तन्ने एतराज ना हो तो मैं धर दूं अलमारी में। मन्ने कह दी ले धर दे, मन्ने के बेरा था। तो भाभी, तन्ने नू सोचनी चाहिए, 10 दिन उसने आई ने ना होए हैं, तन्ने जरूरी थे उसके हाथ में 2-2 लाख रुपये देने? तो मन्ने तो न्यू दे दिए, कदे बुरा ना मान जा, मन्ने घर का सदस्य ना समझती। एक बात बता, 10-15 दिन हो गए मान ले उसने उरे रहते ने, इसी किमे बात होई है थारे बीच में? भाई किसी ने फोन पर बात करता सुनी हो, लग गया हो उसका स्वभाव किमे ठीक कोनी? प्रिया, स्वभाव तो शुरू दिन तै ही दिखाना शुरू कर दिया। किस तरह? जिस दिन तू गई थी ना, लत्ते चावल जचा राखे थे, जद नू बोली, इतना क्यों देओ हो छोरी ने, इतना म्हारे तो कदे भी ना दिया लिया करें, मन्ने तो पसंद कोनी। अर मन्ने न्यू कही थी उसतै, तेरी संदूक में तै भी दे दूं, तो साफ नाटगी बेबे वा, के करूं मैं? फिर तन्ने या बात माँ तै करी? तो ये बात के माँ तै करण की सै? बस तू यही तो गलती कर दे है, तू नू सोचा है ना घर परिवार जुड़या रहे, बण्या रहे, पर ये कोनी होया करे। और आज तेरा यो भोलापन ना तेरा ही दुश्मन बन गया, देख ले। मन्ने के बेरा था प्रिया, मैं सोची नई नई सै और दूसरा घर का बालक सै, के बेरा किसा स्वभाव की हो, समझा दूंगी, पर इतनी बड़ी बात हो जाएगी, मन्ने भी कोन बेरा था। इब मैं के करूं? तू किम्मे ना करे, आराम तै बैठ। अर मैं 2-4 दिन उरे रुक रही हूँ। देख, मेरी बात सुन, जै 2 लाख रुपये तन्ने इसतै दिए हैं ना, तो जरूर किते न किते दाएं बाएं करेगी। के तो किसे तै फोन पर बतलावेगी, के उन पैसा का किमे करेगी, किमे तो करेगी। 2 लाख रुपया ना खावे तो कोनी, पेट तो भरे कोनी उनतै। समझी बात ने? तो तू निगाह राखिए इस पे। निगाह रखूंगी, के है, तू ध्यान रखेगी ना, जब तो वा चौकन्नी रहेगी कि उसने बेरा है मेरे पे निगाह रखे है, और मैं ध्यान रखूंगी तो उसने बेरा ना पटेगा इस बात का कि ध्यान रखे है, के करे। ले ठीक सै, मन्ने तो तेरे पे बात छोड़ दी बस। तू बस सल्ला घलवा जा। भाभी, घलवा जाऊंगी सल्ला। अर मन्ने उड़ै शक्ल देख के बेरा पट गया। देख, एक बात बता, 2 लाख रुपये घर तै गए, तू कितनी परेशान हो रही थी उड़ै, सब परेशान थे, पर वा सिर्फ खुद की सफाई देण लाग रही थी। उनका चेहरा पे इतनी भी परेशानी ना थी, अक इसका थोड़ा भी दुख हो, वा सिर्फ खुद ने सही साबित करण लाग रही थी, तो उरै ही पकड़ा जा है माणस। वा तो चाहवे ही न्यू सै, अक माँ मन्ने किमे किमे सुणावे, तो उसने बूझे, उसने बढ़िया बतावे कि हाँ, मेरी लायक बहू सै। कोई बात ना भाभी, तू इब नू टेंशन में ना हो, अर जा एक बार माँ तै राजी राजी बोल ले, माँ भी थोड़ी छो में आगी तेरे पे, जा खड़ी हो। मैं ठीक सै, चाय बना के दे के आऊँ। हाँ जा। के बात होई अनु? एक बार जाऊं के उसका धोरै, बात करूं के उसतै? जाऊं सूं। यो फर्श भी बनवाना पड़ेगा। माँ। हाँ। ले, झाड़ू तो मैं काढ़ लूंगी। इतनी नाराज होगी के, काम भी ना बताओ मन्ने? क्यों बताऊं? जिम्मेदारी सौंपी थी, वा ए कोनी निभाई तन्ने अच्छी तरियां। माँ, तन्ने मेरे पे यकीन कोनी के मैं इसा कर सकूं हूँ? कोनी यकीन रहा इब तो मन्ने, इतना बड़ा काम कर दिया तन्ने। माँ। माफ करने लायक सै कोन तू, हट पीछे ने। मेरी बात सुन, देख, प्रिया ने मेरे तै बात करी है और जरूर रुपये पा जाएंगे, वा ढूंढवाओगी मेरे गैल लाग के। आसमान तै पड़ेंगे अक धरती में तै लिकड़ेंगे वे? बस तू नू कह दे, हाँ ठीक सै, मन्ने माफ कर दिया, फिर देखिए तू के चमत्कार हो है। ओ चमत्कार हो लिया, 2 लाख रुपये थे, 2 लाख। तो तू कह दे ना एक बार, हाँ ठीक सै, तम दोनों जणी किमे करो वो कर ल्यो, मन्ने यकीन है थारे पे, कह दे ना माँ। कह दिया ले, मन्ने तो थारे पे यकीन सै, कित्थे पीसे ल्या दे? तो तू रुक तो सही, पैसे भी आवेंगे। अरे छो मा ना रहे, तू मेरे तै बात ना करे, मेरा जी कोन लागता। मेरा माथा खराब हो रहा है। छोरा के बेरा किस तरियां पीसे लेके आया था, किसे तै ठा के ना ब्याज पे वो भी, अर घर में तै गायब हो गए। सब तै बड्डी बात तो या सै। तो माँ मैं के करूँ, गलती होगी। गलती तो किसे ते भी हो जा, तू माफ भी कोनी करे मन्ने। इतनी बड्डी बड्डी गलती होया करे के, छोटी मोटी तो चाल जा, बहुत बड्डी गलती सै या। कै महीना में होवे हैं ये 2 लाख रुपये, नू बेरा सै? पहला ब्याह करया, उसका कर्जा है, दूसरा नू सोचे बटेऊ के दे देंगे, ब्याज पे ठा के लेके आए, अर वे गायब करते हैं। ठीक सै माँ, तेरी तबीयत खराब हो जाएगी, चल भीतर चल, बीपी हाई हो जाएगा। नू होण दे, मर जाऊं तो अच्छा ही सै। बेबे। हाँ भाभी। के कर रही है? किमे ना, या साड़ी फॉल लगाऊं थी, नू है ना आज जाऊंगी। तो मैं कहा, नई ए साड़ी पहर जाऊंगी उरा तै। तो मैं नू कहूँ थी, वो माँ तै वे टूम दे दिए आपने ठीक कराण खातर? टूम? हाँ, वे झुमकी। अच्छा, ना इब्बे ना दी हैं। आई उस दिन ये सोचूं थी, फिर वो 2 लाख रुपये वाला मैटर हो गया। मैं कहा, माँ नू सो कह देगी, म्हारे घर में तो 2 लाख रुपये उठ रहे हैं और इसने अपनी झुमकियां की पड़ी है। तो मैं कहा, एक बार उनका किमे बेरा पट जा, फिर दे दूंगी, करवा ल्याऊंगी। यार ना तो टाल सही भाभी, मैं उड़े के सुनार पे करवा लूंगी किसे पे। मैं के बिसारे बैठी हूँ उनके। ना, सही है। और बता। और बढ़िया है। और के बात है, तन्ने झुमकियां का जिक्रा किस तरह करे? तू जा है के सुनार के? ना, मैं तो कोन जाती। तो? मैं तो ऊं पूछूं थी, मैं कहा आप नू कहो तो मैं जाऊंगी। ना, जाऊं कोनी, माँ ने ही भेजूंगी, माँ ही करवा के ल्याऊंगी अपने हिसाब से, तन्ने ना बेरा। मैं कहा ला बूझ लूं, मैं कहा भाई वो होगी हो, आपकी तैयारी त्यूरी होगी हो। ना, तैयारी तो की तो बड़ली भाभी करेगी तैयारी तो, वा तो आप बेचारी टेंशन में जा रही है। या तो सही। तन्ने बेरा घर में और बड्डी बात होगी। और फिर आज पहली बार ऐसा होया है कि माँ उसने छो में बोली है, ना कदे कोई मतलब कोनी कि माँ उससे ऊंची आवाज में भी बात करे, क्यों वा कदे कोई गलती करती है कोनी बेचारी। हैं? पर बेरा ना यो सब क्यूकर हो गया, मेरा तो किमे समझ में नहीं आ रही। चलो कोई ना, आप लगा लो फिर फॉल। अच्छा ठीक सै, चाय बना देना। हाँ, चाय बना के लेकर आऊँ। ठीक है, माँ की भी बना दिए फिर, नू कह सारां की इकट्ठी बना ले। हाँ, बनाऊँ। ठीक। इसने झुमकियां की क्यूकर पूछी? माँ। हाँ। क्या करूँ हूँ? ये चाय बनाऊँ दो घूंट, के बात? इसने तो छोड़ो। हाँ। चाय तो मैं ही बनाना आई हूँ। मैं नू कहूँ थी, मैं कहूँ 2 लाख रुपया का किमे भेद भाद लग गया? के भेद लाग गया था? हजम करके बैठ गई महारानी। हैं? इसने देख कती शर्म नहीं आई। कै साल हो गए इस घर में रहते हुए, क्यां की कमी हुई है ही कोनी इसने तो। माँ, बात तो ठीक हो, कमी तो कोना घर में किमे भी। खूब तो बढ़िया मकान रहा, खूब खाण पीण रहा, क्यूकरे खाओ, क्यूकरे उठो, क्यूकरे बैठो। इसने नू नहीं सोची, देख न, कि यो राज इतनी मुश्किल तै पीसे लेके आया किसे तै ठा के न, इसने दिक्कत होगी, हैं? या तो सही। या जब इसके बारे में नहीं सोच रही, तो म्हारे बारे में क्या सोचेगी या? ये बात तो ठीक कह रहे ना। सही में, मन्ने तो इस पर इतना भरोसा था, बहुत घणा। ये सारा एकदम ते चकनाचूर कर दिया ना। बता, के विश्वास करूंगी इस पर? काल ने और भी बड़े बड़े काम करने हैं, इसका भरोसा तो नहीं छोड़ सकते। मैं। हाँ। तो पूछण लागी, मखा माँ ने कान कून की बाली तेरी ठीक करा दी के? नू बोली ना, इब ते ना करवाई है। न्यू बोली, भाभी एक कप चाय बना के ल्या दे। मखा इब ल्याई, मखा मैं सब की बनाऊँ हूँ। ई मारे आई थी मैं तो। बना दी। माँ टेंशन घणी मना लेवे, तू जा जीजी धोरे बैठ जा, मैं चाय बना के लेकर आऊँ। बैठ जाऊंगी, बता। वा ताई सावित्री आई थी, नू बोली, आए मंजू, नू उदास किस तरह बैठी है, तू तो कदे ना बैठा कर नू। उसने के बताऊं, हैं, शर्म हो रहा थी कि म्हारे बहू ने यो काम कर दिया। माँ, बात तो तू ठीक कह सै सारी, घर की घर में बता इसने यो काम करती आणा शर्म ना आई। मैंने तो फोन पे बात करती है सुनी थी, अर मेरे धोरे 2 लाख रुपये सै और जल्दी सी आ जाओ, मैं गेट पे आऊँ सूं। वो बस ध्यान तै लिकड़ गई ना, तो इसने गेट पे जाकर देखूं भी किसने दे है या। तो के बेरा था या इसे काम करेगी? तू भी नू सोची होगी, के पता भी धरती हो ठा कर हूँ जिक्रा कर रही हूँ। हैं? के बेरा माँ, किसे के मन का के बेरा पाटा, किसे के मन में के चाल रहा है? कुछ नहीं बेरा पाटे। और आज का टाइम तो बहुत ही घणा खराब सै। के करेगी या 2 लाख का? मन्ने तो नू लागे घर ने दे दिए होंगे। के बेरा माँ, चल एक काम कर, फिर तू जाके बैठ बेबे धोरे, मैं चाय बना के लेकर आऊँ। करूँ सूं बात, बता, टाइम पे जे इसके दिए जाते तो सही रहता। ए माँ, जो हो सो हो, देखी जाएगी। ठीक सै, उसने भी दूध दाध पिया दे कुत्ता ने। हाँ, पियाऊँ सूं उसने। काढ ल्यूँ फिर। ये झुमकी मेरी है, मैं बड़ी झुमकी लेण आली, मैं राखूंगी भी नहीं। ये सुथरी है। हाँ, झुमकी लेण आली। पहराऊं तन्ने झुमकी। माँ, भाभी। क्यों निकले फिर? माँ, भाभी। या रही थारे 2 लाख रुपये काढण आली। के कह प्रिया, इसने काढे? ठीक कहूँ हूँ। अर मैं उस दिन भी कहूँ थी ना माँ तेरे ती कि तू भाभी के ऊपर झूठे इल्जाम ना लगावे, पर तू भी मानी नहीं मेरी बात। तू भी झूठ बोले है। झूठ कोनी, इसके हाथ में देख के है मेरी झुमकी, अर मेरे पर्स में तै काढी है इसने, अर मन्ने अपनी आंख्यां तै देखी है, अर कान्यां तै सुनी है। या नू कह रही थी, अक मैं पहराऊंगी इब इसने झुमकी, ये झुमकी तो इब मेरी है। बोलती कोनी। हाय तान्या। हाय बहू, जिस थाली में खाओ उस में छेद करने लाग रही है। जान तै मार दो इन्हें। छोड़ दे दीपक। छोड़ दे ना, जान तै मार दो, इब यो शेर बना है। इसका राह थोड़ी है। जान तै मार दे। तो मन्ने के बेरा था, इब यो शेर बना है। तान्या, तू मन्ने बस न्यू बता दे बेबे, तन्ने इसा मेरे गेल क्यों करया? क्यों झूठ बोली तन्ने? मेरा नाम क्यों लगाया? मैं चोरी, ये किसे दूसरे के ठा ल्यावे तो नू तो सबर आ जाए, खुद के काम आगे। मेरे तै गलती होगी, मन्ने माफ कर दो। मन्ने पीछे किमे देख्या कोना था अर मैं लालच में आ गई। तो सब किमे थारा ए तो है, मैं कौन सा छाती पर धर के लेके जाऊंगी? माँ, मेरे तै या गलती होगी। माँ, तेरी भी उम्र हो ली, पर तन्ने माणस कोन पिछाणे। इस चीज की शाबाशी दूं तन्ने। बेटा, सही कह है, गलती तो मेरी है। कै साल हो गए इसने आई ने। और उस दिन तो भाई तू भी छोह में आवे था। के बात, तन्ने अपनी घरआली पे भरोसा कोन के? प्रिया, किसे की गलती कोनी बेबे, अर जै गलती सै ना तो सब की सै। मन्ने भी तो यकीन करके दिए थे इस तै। भाभी, तेरा यकीन चल जा, वो तेरा बड़कपन था, पर कम तै कम इनने तो शर्म आनी चाहिए। या काल की आईडी, इस पे इतना भरोसा कर लिया आंख मीच के, हैं, और तू इतने साल तक इनका सब किमे करण लाग रही, तन्ने एक मिनट में दुत्कार दिया। बोड़िया, तेरे तै या उम्मीद ना थी। अरे तेरी माँ इतनी सूधी, अर तू इसी लिकड़ी। सही कह सै, हमने तो लागे कोन थी तू इसी लिकड़ेगी। हाय बेबे, इब न्यू बता दे, वे रपिये कित सै, प्रिया के देने सै हमने। बोलेगी कि नहीं बे? वे तो मन्ने भीतर ही धर राखे हैं। हाँ, तो बस नू कह दे ना, धरे हैं भीतर। सोचना क्या होता, जी कोनी करता देण का। ए माँ, यो तो शुक्र सै, किते बरते कोनी, किते दिए कोनी। मैं न्यू कहूँ सूं, चुप हो जाओ, बटेऊ आण ने हो रहा, क्यों लड़ाई करो? चल बेबे, मन्ने काढ के दे। पूरे पाओगे, चल बेबे, काढ के दे। ले, कर लो बात। तो मन के एक बात बताऊं, एक बात बताऊं ना, ये मामा के नाम पे इतनी बात होगी, दीपक, दीपक ना गैर बात है, ठीक सै। इसे चीज का तो फायदा ठाओ तुम। ले प्रिया। पकड़ा दे मालिकां के हाथ में, मेरे ती के दे। हे भगवान, ब्याज तो भुगत लियो, मोड़ना भुगत्या जावे। हाँ, ठीक सै, ये छोरी गेल चला जाइए। और भाभी, यो तेरा ही घर है, तन्ने कदे भी, किसे टाइम भी, किसे भी चीज की जरूरत पड़ेगी ना, मुंह तै काढण तै पहले तेरे आगे मिलेगी, पर इसी हरकत दोबारा ना कर दिए। प्रिया, यो था भी इसका घर, ठीक है ना? मन्ने कोन रहना इसके गेल, तलाक ले लो, ठीक है? अच्छा, रहण दे, घणा नहीं बोले है। तो फिर आगे ऐसा काम करेगी? किमे कोन करे, बस उरे रोक दे इस बात ने। इसका जबान घणी होगी। अर मेरी बात सुन, कदे तू न्यू सोचता हो अक इब या बात उरे खत्म होगी, रात ने तू फेर लड़ेगा, इब इस बात का जिक्र नहीं होना चाहिए इस घर में, या बता दी है। और जै माणस एक बार एक गलती दोबारा करे ना, वो माणस ना होया करता, समझ्या? ठीक है। जै इसमें थोड़ी बहुत शर्म होगी तो या सुधर जाएगी। डिम्पल बेटी, तू भी माफ कर दिए। ए माँ, ठीक सै, मन्ने तो माफ कर राखे सारे। भाई, वो आवे सही, गुस्से तै दे दी। चल प्रिया, तू तेरा सामान पैक कर ले बेबे। ए भाभी, भाभी का तो नू लागी रहा हूँ जब तू तेरा सामान घाल ले, सामान घाल। मैं इबका किमे कोनी लेके जाऊं। 10 दिन पहले गई थी ब्याह में तो कितना सामान लेके गई थी, थामने वो उचंती बुला ली। हो गया।